कइसे वो मंटोरा, कहाँ जात हस अतना सज धज के? लेड़गा, मेंहा तो जावत हंव बस्तर। बस्तर? बस्तर काबर वो? मेंहा जावत हंव चित्रकूट अउ तीरथगढ़ घूमे बर। उहाँ तो भारी नक्सली हे वो, ना आए जाए के सुविधा हे। तोला नक्सली मन धर लेही त मैं कइसे रहूं? ते निच्चट जोजवा हस लेड़गा, हमर बस्तर अब बदल गे हे। बस्तर के कतको गांव ह नक्सल मुक्त हो गे हे। सड़क बन गे हे, बिजली आ गे, अस्पताल बन गे अउ बस घलो चालू हो गे हे। मैं ह सुने हंव मोबाइल टावर घलो लग गे हे। हव लेड़गा, हमर विष्णु भैया के राज म बस्तर ह पूरा बदल गे हे। अउ अब हमर बस्तर ह पहिली ले जादा सुंदर अउ खुशहाल हो गे हे। हमर डबल इंजन के सरकार ह बस्तर ले नक्सलवाद ला पूरा सिरा दिही अउ बस्तर ला पूरा सुख सुविधा ले भर दिही। हव लेड़गा, अब मैं तो चलेंव बस्तर घूमे ला, ते ह रहा घर में। कुछु होही त मोला मोबाइल कर लेबे।